दान दिया सासू ससरे ने, वो दमड़ी तलक संभाले। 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 दान दिए सासू ससरे ने, वो दमड़ी तलक संभाले। और टूम ठेकरी लत्ते कपड़े, देखे सब पेटी में डाले। हाँ जी। आड़े पंडित जी का इशारा है, जो पाछे एक कविता हमने नहीं कराई ना, ब्याह शादी का जिक्र सुण्या जब नाड़ तले ने गो के, अर भाई जाण पटण के भय का मारया मैं भीतर बड़ गया रो के। वो तो आगा होगी जी इसते। हैं? आगा होगी। इब तो छोड़ के जाने की तैयारी कर रहा है, छोड़ के गया कड़े है। अच्छा। हाँ, आगा होगी। अच्छा, आगा होगी। हाँ। उसका जो है ना, उससे मिलान करता है ये। हाँ। इसका। जी। दान दिए सासू ससरे ने, वो दमड़ी तलक संभाले। जी। और टूम ठेकरी लत्ते कपड़े भाई सब पेटी में डाले। भाई, आड़े जो सै ना, व्यवहार दिखाता है कि संसार में औरत को त्यागना कितना जो सै ना गलत है। जी। और परमार्थ में भी जो पतिव्रता औरत है, वो तो है। हाँ जी। पंडित जी ने एक एक बात खोल के बता रखी है। एक उसमें विराटपुर में बता रखा है ना। हाँ जी। कै तै बोझ आपे तै उठे ना, दूसरे पर ठवाना चाहिए। ठवाना चाहिए जी। तो दूसरा साथी हो सै तो धर्म का पालन करने के लिए जी। और अधर्म से बचने के लिए। दान दिए सासू ससरे ने, वो दमड़ी तलक संभाले, और टूम ठेकरी लत्ते कपड़े, जी। भाई सब पेटी में डाले। माल घणा था दोनों पेटी, देखे ठोक ठोक के भर दी। भर ली। और, हैं? हाँ, भर दी। ठोक ठोक के भर दी। और कीमत लाल और जूड़े की, वा भी माए धर दी। और मेरे मुंह का थूक सूखता आवे, हाँ जी। चेहरे ऊपर जर्दी। जी। और चाहे मरिए चाहे जिए सेठ की, तू राम हवाले कर दी। जी। और यो गुच्छा गेर दिया बिस्तर पे, बंद करके दोनों ताले। दोनों मार्ग बंद कर दिए। हाँ, ठीक बात। आड़े इशारा पंडित जी का बहुत गजब का है। यानी जितना संसार से इच्छाएं थी, चाहता था यो मिल जाए, यो कर लूंगा, वो करूंगा, उसका तो पेटी में बंद कर दिया। जी। एक चीज राख ली, लाल और जूड़ा। जी। यानी लाल तो अपना स्वरूप, और जूड़ा शास्त्र विहित कर्म। जी। भाई मरिए चाहे जिए सेठ की, तू राम हवाले कर दी। हाँ जी। और यो गुच्छा गेर दिया बिस्तर पे, बंद करके दोनों ताले। व्यवहार में तो पेटी के दो ताले हो। तीन कैसे कहे? जी। होए दो सैं। हाँ जी, हाँ जी। लेकिन धर्म में, धर्म मार्ग में दो का त्याग। पंडित जी ने तो वैसे वर्णन भी कर रख्या कई जगह गहराई तै, जब प्रश्न करे ना, कोई पूछे ना, जी। जब तो और बात बताई जा। हाँ, हाँ, ठीक है बात। अगर न्यू पूछे जी, यो दो का पर त्याग कैसे, बंद करके दोनों ताले, कि इसका मतलब के है? जी, जी। दो गुण तज दिए, गात बचाना चाहे। हाँ, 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 हाँ। यानी रजोगुण और तमोगुण, जी। दोनों का त्याग, केवल सतोगुण। वो ब्राह्मण सतोगुण धारण करते। केवल जो सतोगुण में रहता है, तमोगुण का, रजोगुण का जिसने त्याग कर दिया, जी। वो सन्यासी, वो ज्ञानी, वो ब्रह्मवेत्ता, वो संसार का कल्याण करने वाला, वेदों को धारण करने वाला। आड़े पंडित जी ने इशारा करके उनका वर्णन किया, बंद करके दोनों ताले। भाई लत्ते कपड़े टूम ठेकरी सब पेटी में डाले। डाले, हाँ जी। और फिर दूसरी कली में यूं बतावेगा जी। कि भाई संसार की याद कितनी दूर ताईं सतावे है। बहुत पंडित जी की बात है तो धर की। सिंगल दीप में बसे पदमनी, जैसे सर्प में शीश मणि सै। सीप में मोती। ना भाई, दूसरी, वो अगली कली बताइए, तीसरी, जो तीसरी लिख रखी। जिंदगी भर तने भूलूं कोन्या। हाँ, देख भाई, यो फर्क सै। इब तू विचार करे सुधीर, कौन सी पहले आनी चाहिए? हाँ, या बात ठीक करे हो जी, या तीसरी गलत जगह लिख रखी ना, दूसरी होनी चाहिए या। अरे, सारे मंडिया मैदान कर रखे। जी। वा तो तीसरी कली है। भाई, हमने जो सुण्या था ना, और वो विचार करके देख्या, जी। जब भीतर खटके है, या खटकी, वा नहीं। ठीक है, या दूसरी आओ। जची नहीं भाई। तेरे जिक्र ने सुन सुन के मैं न्यू जंग धोया करूंगा। और तेरी बातां ने याद कर करके मैं जिंदगी खोया करूंगा। और तेरी पैड़ियां ने सेठानी मैं मूधा पड़ पड़ टोया करूंगा। और संगल दीप ते चाले थे। और संगल दीप ते चाले थे, उस घड़ी ने रोया करूंगा। जी। सास ससुर ने घणा धन दे के हम बड़े लाड चाव ते घाले। और टूम ठेकरी लत्ते कपड़े सब पेटी में डाले। जी। देख भाई, थी ना दूसरी कली। ठीक है बात। अर इब तीसरी कली आओगी। हाँ जी। सिंगल दीप ते चाले थे, उस घड़ी ने रोया करूंगा। और तेरी पैड़ियां ने सेठानी मैं मूधा पड़ पड़ टोया करूंगा। तने जिंदगी भर भी ना भूलूं, हैं? हाँ, या दूसरी हटके कहण लागे अब। हैं? दूसरी हटके कहण लागे। अच्छा, अच्छा। संगल दीप में बसे पद्मनी, सर्पां शीश मणि से। हाँ, हाँ, हाँ। सिंगल दीप में बसे पद्मनी, जैसे सर्प में शीश मणि से, और सीप में मोती, पत्थर में हीरा, तू हीरे के बीच कणी से। जी। वा रामायण में चौपाई आवे ना, अधम से अधम, अधम अति नारी, और तीन में भी मैं मति बंद गवारी। हाँ जी। आड़े स्त्री का गुणों का वर्णन करता है। जी। सिंगल दीप में बसे पद्मनी, जैसे सर्प में शीश मणि से, और सीप में मोती, पत्थर में हीरा, जी। तू हीरे के बीच कणी से। और धन सासू उस पतिव्रता ने, तू जिसने हूर जणी से। और देखे तेरा पाला रहेगा जीत में, मेरी ये खता घणी से। जी। आड़े पंडित जी ने केवल धर्म का वर्णन किया, न्यू दिखाया कि औरत में और पुरुष में कितना अंतर होता है। औरत पुरुष से कितनी आगे होती है। क्योंकि उसने 11 कुड़ी तो अपने पीर की तारणी, सासरे की तारणी। जी। और सात कुड़ी अपनी पीर की तारणी। उसने केवल 13 कुड़ी अपनी अपनी तारणी। तो उससे आगे हुई ना। जी। उसमें ताकत ज्यादा हुई ना। जो औरत, पतिव्रता औरत जो कार्य कर देगी, वो पुरुष के बस का नहीं। ठीक है बात। तो आड़े पंडित जी ने जो सुना, उनका वर्णन करे। मैं धर्मराज के चोर तेरा। धर्मराज के भी चोर तेरा। मैं नहीं, धर्मराज के भी चोर तेरा। जब तू कहेगी खोल हवाले। लत्ते कपड़े टूम ठेकरी, लत्ते कपड़े सब पेटी में डाले। और फिर चौथी कली से। एक भैया तीसरी दोबारा कही हो जी। हैं? तीसरी कली दोबारा कही हो यार। सिंगल दीप में बसे पद्मनी, जैसे सर्प में शीश मणि से। जी। यानी औरत पुरुष के लिए ऐसे होती है। उदाहरण पंडित जी के गजब सा। जी, जी, जी। पुरुष के लिए औरत वो काम करती है जैसे सर्प के लिए मणि काम करती है। ठीक है। और सबके सिर में मणि होती सै। मणि आला सर्प न्यारा होता। न्यारा हो, हाँ जी। ये पतिव्रता औरत जो सै ना, पुरुष को सब तरह से जो सै ना सुरक्षित रखती है। आड़ै पंडित जी ने उस आगे आओगी जो उस कली में यह तो बात बता रखी है कि जति पुरुष नै सती पतिव्रता ना बीर त्यागणी चाहिए। जी, जी। और जति के धोरै सती पतिव्रता एक बीर जागणी चाहिए। जी। जागणी का यो है मतलब। ठीक है, ठीक है। सिंगल दीप में बसै पदमनी, जैसे सर्प में शीश मणि सै, और सीप में मोती, पत्थर में हीरा। जी। यो उदाहरण है हीरा के, मोतियां के। और तू हीरे के बीच कणी सै। हाँ जी। यानी हीरे से भी जो कणी की कीमत होती है ना, वो हीरे की कीमत कणिए के साथ होती है। कणी एक हीरे में ऐसी होती है कि हीरा तो उस कणी के द्वारा चमकीला है। तू हीरे के बीच कणी सै। जी। और धन सासू उस पतिव्रता नै, तू जिसनै हूर जणी सै। और देखे तेरा पाला रहा जीत में, मेरी ये खता घणी सै। जी। ऐसा है ना? हाँ जी। और धर्मराज के भी चोर तेरा, जब कहेगी खोल हवाले, भाई टूम ठेकरी लत्ते कपड़े सब पेटी में डाल। डाल ले, हाँ जी। और इब चौथी कली में पंडित जी न्यू बताओगा। जी। कह लखमी चंद झाल बगे सै, मैं आप डोब तर ल्यूंगा। और जिंदगी भर भी ना भूलूं तनै, इतने ना मर ल्यूंगा। जी। शाम सवेरे और दोपहरे तनै रोज याद कर ल्यूंगा। शाम सवेरे और दोपहरे तनै रोज याद कर ल्यूंगा। और धर्मराज के खता करे की मैं जाते हाँ भर ल्यूंगा। सेठ की बेटी सेठ तै डरते, खता क्या करी थी भैया? ये करी थी कि पतिव्रता और उसका त्याग कर दिया। आड़ै पंडित जी जो सै ना, माध्यम को भी प्रत्यक्ष दर्शा देता। जी। सेठ की बेटी सेठ तै डरते, तनै राम रमी दे चाले, और टूम ठेकरी लत्ते कपड़े भाई सब पेटी में डाले। डाले। पंडित जी ने जो सै ना, इस ताराचंद के खिस्से में भाई वो रस भर रख्या है, हाँ, वो अमृत भर रख्या है, जी। जो समझण की जरूरत है। वैसे तो पंडित जी की देख कितनी बातें हमने जो सै ना वीडियो कर, कम से कम 550 बात वीडियो करवाई। 576 के आसपास आ ली जी वीडियो। 573 होगी। मतलब 575 होगी। है ना, ये तो खैर ताराचंद की है। हाँ। लेकिन 500, 550 ही लगा दे। जी। उन 550 बातों में कोई भी बात जो है ना मिथ्या नहीं। सब की सब जो है ना धुर की है। और जो ये 550 बात हैं तो इन 10-11, आठ-नौ खिस्स्यां में है। हाँ, इन में तो है जी, और कुछ में उपदेशक भजन आ गए। हाँ। लेकिन पंडित जी ने गाया भी न करता और खिस्से छोड़ दिए थे। हाँ जी, हाँ जी। त्याग कर दिया था, ये इन पर महार था वो। हाँ, 12 किस्से तो न्यू बताऊं, छोड़े दिए थे। हाँ। जी। तो इस प्रकार से जो है इनमें केवल ज्ञान का वर्णन है, कल्याण का वर्णन है। जी। जो इनको समझ लेगा वो मार्ग पर लग जाएगा और अपने पाप कर्म छोड़ देगा, जी। त्याग देगा। जी। इस प्रकार से जो है ना, पंडित जी की एक एक बात अनमोल है।